बंद हुजण करे वापस आ वञो पिया। इहो आहे त 15 ॾियारो आहे ओपिंग में टिकिया पिया आहियूं मां त हे रत टेस्ट आहे उहा रत टेस्ट ॿियो ॾाढो टे कोता खाधो टेस्ट कोन थो थिए पियो दवा मिले कान थी पई टिकी कटी थी पई बेज़ार थी पई 75 इलाज जे होॾे टे माण्हू जे उन्हनि जा मालिक अचनि सही ॻाल्हि आहे मालिक उन्हनि जा अचनि उन्हनि जा नाला ॿुधाइनि उन्हनि जी इटरी ॿुधाइनि पोइ हिननि जो थींदो इलाज न हे ओपीडी जो बाइकाट जेको थियो आहे ग़रीबनि खे दवा नथी मिले थी उहो ओपीडी जो असांखे मसइले जी ख़बर न आहे मां जो पेशेंट हुयो मां एमरजेंसी में दाख़िल हुयुमि जेके 3 माण्हू मरी विया तड़फंदे ॾिठासीं कि हुननि जो नालो नथो अचे हिते रजिस्ट्री में नालो लिखूं मां बीठो हुयुमि ईमानदारी जी ॻाल्हि खुदा जी ज़ात ॾिसे थी मथां हाज़िर पुछा था कयूं त ओपीडी जो बंदि आहे त ग़रीब माण्हू इलाज किथां कराए हाणे त ओपीडी मां छाती जो मूंखे ॾसियो मर्ज़ त मां ओपीडी में ग़रीब माण्हू मिसकीन आहियां मां आयुमि इहो पंहिंजो एक्सरो कराइण हाणे ओपीडी बंदि लॻी पिया मोटियो थो वञा पैसो कोन्हे घर तव्हां घणा ॾींहं थिया आहिनि मोटिया था वञो पिया बसि हाणे अॼु आयो आहियां हे पेशेंट हुयो 3 ॼाड़ा थिया आहिनि एमरजेंसी वार्ड में कल्ह मां 3 ओपीडी बंदि थियण जे करे तव्हांखे भलो मुल्क आहे असांजे पाक मुल्क थींदो ई न किथे बाक़ी हिते जेके वेठा आहिनि चमड़ा उहे भला न पर महिरबानी कयो हिननि चमड़नि खे भॼायो पाकिस्तान खे ठाहियो एक्सरे जे लाइ एनएसडी वञूं था सर्जन पुलिस सर्जन उहो चवे थो कि एक्सरो बंदि आहे डॉक्टर एक्सरसाइज पई आहे डेली 5 ॾींहं लकी गुलाम शाह करारो भरे थो 5 ॾींहं तव्हां हिते पंधु करे पंज करे रहिया आहियूं पुलिस सर्जन में वञूं था उहे चयो एक्सरसाइज लॻी पई आहे डॉक्टरनि जी तव्हां कहिड़े डॉक्टर खे ॾेखारींदा आहियो असांजो पुलिस केस आहे साईं डॉक्टर आहिनि माइट उन्हनि जे ओपीडी बंदि हुजण जे करे तव्हां परेशान आहियो हा बिल्कुलु साईं असां माना जेको आहे त अॼु ॾाढो परेशान थिया आहियूं हिन वजह सां जो अॼु इस्पताल बंदि आहे साईं असां आया भला असांखे नेकी जे मेरो खान तालुके मां हिते आयासीं त इस्पताल बंदि लॻी पई आहे अस्पताल बंदि लॻी पिया किराया भाड़ा ख़र्च करे हिते ॾिसूं था सुबुह लाॻो केतिरा माण्हू आया आहिनि केतिरा विया आहिनि समय माण्हू आया आहिनि सुबुह लाॻो हिननि जी पुछा था की स्ट्राइक आहे बाबा स्ट्राइक आहे त हे एमरजेंसी मसइलो आहे हिन डॉक्टर जो जेको क़ौमी हक़ आहे उनजो मतिलबु इहो आहे त आवाम जी ख़िदमत करणु ऐं कंहिंजी ज़िंदगी बचाइणु हाणे तव्हां ॾिसो था पाण त प्राइवेट सेंटर खुलिया पिया आहिनि लखें रुपया उनखे पघारूं मिलनि थियूं किरोड़नि रुपया तव्हां पुछा करो त बजट हर महीने जी इस्पताल जूं दवाउनि जूं जेका सस्ती दवा मिले थी जेका महांगी दवा त इहा लिखी था ॾियनि मेडिकल स्टोर मां वठो ग़रीब को मिसकीन कंहिंखे खाइण जे लाइ को किलो वठे ई वठे त कोन्हे त उहे दवाऊं किथां वठा ऐं उन्हनि जी स्टाइल लॻी पिया आया सुबुह लाइ ॾिसूं था माण्हू अचनि वञनि था तव्हांखे घणा ॾींहं थिया आहिनि हेॾे ईंदे साईं असां अॼु आया ॾिठोसीं त हो त काफ़ी मसइलो लॻो पियो आहे के माण्हू काफ़ी मरी बि विया के मोटी बि विया कंहिंजा कहिड़ो मसइलो आहे हर को दावो करे तव्हांजो मुतालबो छा आहे आला हुकूमत इहो आहे त महिरबानी करे हिननि खां पुछा की जो तव्हां ज़ुल्म थियो कहिड़ो आहे तव्हां स्ट्राइक कयो थोरा इशू थींदा रहंदा आहिनि इदारनि में उनजो मक़सदु ईअं आहे त तव्हां इदारा बंदि करे ऐं आवाम जूं ज़िंदगियुनि तव्हांजूं जान ख़तमु कयो त उन्हनि खां तव्हां पुछा कयो CM साहिबु बिलावल साहिबु आहे हिन जो हेल्थ जो मिनिस्टर आहे नाज़रीन तव्हां हिते मरीज़नि जा व्यूज़ ॿुधा हुननि जो इहो ई चवणु आहे त खुदारा हिन ॻाल्हि जो नोटिस वरितो वञे ऐं इस्पतालुनि खे खोलियो वञे जीअं आवाम जेको तड़पी रहिया आहिनि काफ़ी सदरा गुज़ारे विया आहिनि मरी विया आहिनि जिन जो को तदारक को इलाजु नथो कयो वञे मां आहियां मोहम्मद इक़बाल शेख चीफ रिपोर्टर मोदी सिंध न्यूज़ हक़नि जी